अस्सलाम वालेकुम नाजरीन, प्रोग्राम हीरोज़ ऑफ केपी के साथ मैं हूं आपकी मेज़बान अनमोल शिराज। नाजरीन, आज मेरे साथ खैबर पख्तूनख्वा के ऐसे मुनफरिद हीरो मौजूद हैं जिन्होंने शायद जिस तरफ हमारा ध्यान भी कभी ना गया हो उस चीज़ के लिए काम किया है, यानी कि स्ट्रीट चिल्ड्रन के लिए इन्होंने काम किया है। स्ट्रीट चिल्ड्रन को हम अमूमन तौर पे या आम नज़र में जब हम देखते हैं उन्हें, तो शायद कहीं ना कहीं हम उनको इग्नोर कर देते हैं, वो नेगलेक्ट हो जाते हैं। हम कहते हैं कि शायद ये कोई फ्रॉड है वगैरह वगैरह, इस किस्म के हम एक तासुर सा बयान करते हैं। लेकिन इसरार अफरीदी साहब ने इस पे काम किया, इस पे उनका प्रॉपर रिसर्च है, सर्वे है, जो भी उनकी जर्नी है, स्ट्रगल है, ये आज उनसे हम जानेंगे हीरोज़ ऑफ केपी के थ्रू। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। कैसे हैं आप? अल्हम्दुलिल्लाह, थैंक यू सो मच। इसरार साहब, ये आपके अंदर जज्बा या ये सोच कहाँ से आई? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो आपका शुक्रिया, आपके इदारे का शुक्रिया कि आपने मुझे मौका दिया और एक अवामी शऊर बेदार करने की एक कोशिश हम कर रहे हैं। ये जो प्रोजेक्ट हमने शुरू किया है, जिस काम का हम आगाज़ कर चुके हैं, इसके शुरू करने के जो वजूहात बने, वो मुझे दो वजूहात ने इस काम करने पर मजबूर किया। एक तो ये था कि अगर आप यकीनन आपके इल्म में होगा, 2017 का साल ऐसा साल था जिसमें चाइल्ड एब्यूज़ के हवाले से बहुत बुरी ख़बरें हमने सुनी थी। स्पेशली ये उससे पहले कसूर का वाक़या हुआ था, मुल्तान में कुछ वाक़यात हुए थे, या हमारे केपी में भी। और 2017 के इब्तिदाई 6 महीने जो थे, उसमें रिकॉर्ड इजाफ़ा हुआ था इस तरह के वाक़यात में। एक तो इस सोच ने मुझे इस काम करने पर मजबूर किया कि मैं इन बच्चों को अवेयर करूं, इन बच्चों की हम रहनुमाई करें, इनको हम आगाही दे के आपने किन से बच के रहना है और किन के साथ आपने यानी इन्वॉल्व रहना है। यानी जो मतलब जो एक चीज़ बताएगी, गुड टच बैड टच, उन चीज़ों बिल्कुल बिल्कुल इस कॉन्सेप्ट पर मैंने काम करने का आगाज़ किया। और दूसरी जो वजह बनी वो यही कि हमारी सोसाइटी में ऐसे बच्चे उमूमन जब हम जॉब के लिए जाते हैं या स्कूल के लिए बच्चों को लेकर जाते हैं, तो रास्तों में या बस अड्डों पर ऐसे बच्चों को देखते हैं जो स्कूल गोइंग नहीं होते। जब हम उनसे वजह पूछते हैं तो वो माशी मजबूरियों की वजह से या अपने वालिदैन की लापरवाही की वजह से तालीम जैसे बुनियादी हक़ से महरूम रहते हैं। तो इन दो वजूहात ने हमें इन बच्चों पर काम करने के लिए आमादा किया। और हमने जब अल्हम्दुलिल्लाह 2018 में इस काम का आगाज़ किया, तो अभी तक हम काफ़ी हद तक काम कर चुके हैं अल्हम्दुलिल्लाह। ये तो एक शॉर्ट या ब्रीफ सा मैं एक तासुर या एक बैकग्राउंड जानना चाह रही थी कि आपका कैसे ये आपके अंदर सोच आई। ये बताएं, आपका इब्तदाई ताल्लुक़ कहाँ से और आपकी कितनी तालीम है? मैं पेशावर से ही, मैं बल्कि पैदा भी पेशावर में हुआ हूँ। बेसिकली तो मैं अफरीदी हूँ, लेकिन इब्तिदाई तौर पर पेशावर में ही रिहाइश पजीर हैं। और मेरी एजुकेशन, अभी मैं PhD स्कॉलर हूँ और मैं ख़ुद सरकारी इदारों ही से पढ़ा लिखा हुआ हूँ। तो मुझे एहसास है, बिल्कुल मुझे एहसास है कि और वो तल्ख़ लम्हात मुझे ख़ुद याद हैं। तो मैं नहीं चाहता कि ऐसे टैलेंटेड बच्चे हो, शार्प बच्चे हो, जिनको हम मुफीद अफराद बना सकते हैं माशरे का, वो ज़ाया हो जाएं। तो इस वजह से मैं इस काम में एक्टिव हुआ हूँ। इसरार साहब, अगर आपके पास कोई स्टेटिस्टिक्स या कुछ है कि कितने स्ट्रीट चिल्ड्रन हैं, कितनों को आप लोगों ने इनरोल किया है, आउट ऑफ स्कूल बच्चे कितने हैं, क्या है, कुछ ऐसा आपके पास स्टेटिस्टिक्स हो? हमारा जो ये प्रोजेक्ट है, असल में चाइल्ड प्रोटेक्शन स्कूल के नाम से हम इस पर काम कर रहे हैं। हमने जब इसका आगाज़ किया था 2018 में, तो पहले साल हमारे पास 9 से 11 तक तादाद थी। लेकिन हम आहिस्ता आहिस्ता इस पर टिल टुडे हम काम कर रहे हैं और अभी तक हम 126 बच्चों को तालीम के ज़ेवर से आरास्ता कर रहे हैं। और खैबर पख्तूनख्वा में कितने स्ट्रीट चिल्ड्रन होंगे, कोई ऐसा सर्वे इस पर है? सरकारी सतह पर जो स्ट्रीट चिल्ड्रन पर काम हुआ है, सर्वे आखिरी जो सर्वे हुई है 1997 में हुई है सरकारी सतह पर। तो उसके बाद बाकायदा काम नहीं हुआ। एक प्राइवेट इदारे स्पार्क के नाम से एक इदारे ने इस पर काम किया है, 2018 में सर्वे की है। तो उनके सर्वे के मुताबिक 15 लाख तादाद है बच्चों की, स्ट्रीट चिल्ड्रन की। पख्तूनख्वा में पाकिस्तान, ऑल ओवर पाकिस्तान उन्होंने मेंशन किया है। अच्छा। लेकिन 2015 के बाद जो हालात बने हैं, या 2015 के वक्त जो हालात थे, 2010 के जो तो ये फ्लो
کافی بڑھ گیا ہے، کیونکہ ہمارے قبائلی علاقہ جات سے جو بچے شفٹ ہوئے سیٹل ایریاز کی طرف، خاص کر پشاور کی طرف مختلف ایجنسیز سے لوگ مائیگریٹ ہوئے تھے، تو اس وجہ سے یہ فلو کافی بڑھ چکا ہے۔ تو کیا وجوہات ہیں کہ یہ والدین اپنے بچوں کو عام سرکاری اسکولوں میں نہیں انرول کر پا رہے، کیونکہ سرکار کی طرف سے تعلیم بھی مفت ہے، کتابیں بھی مفت ہے، کوئی ان کے اوپر برڈن بھی نہیں ہے فائنینشیل، باوجود اس کے وہ اپنے بچوں کو اسکول نہیں بھیج رہے؟ میرے خیال میں ایک تو بنیادی وجہ یہ ہے کہ لا علمی ہے۔ ہمارے پشاور میں جو اسٹریٹ چلڈرن ہیں ان کے والدین خود بھی تعلیم یافتہ نہیں ہوتے، تو بنیادی وجہ یہ ہے کہ یہ تعلیم کی اہمیت سے آگاہ نہیں ہے، اور اس کے لیے رکاوٹ تو کافی ساری ہے، مالی رکاوٹ بھی بعض اوقات بن سکتی ہیں، کیونکہ مسائل ہے، معاشی مسائل بھی ہیں، اور دوسری بنیادی وجہ یہ ہے کہ ہمارے ہاں جو اسٹریٹ چلڈرن بنتے ہیں تو ان کے والدین، خاص کر ان کے جو والد ہوتے ہیں، اس کی لاپرواہی کی وجہ سے یا اس کے غلط کلچر میں انوالو ہونے کی وجہ سے، نشہ وغیرہ کی طرف رجحان کی وجہ سے یہ بچے اسٹریٹ چائلڈ بن جاتے ہیں یا چائلڈ لیبرز بن جاتے ہیں۔ آپ انہیں پڑھائی کے ساتھ ساتھ اور کون سی ایسی ایکٹیویٹیز ہیں جن میں آپ ان لوگوں کو انوالو رکھتے ہیں؟ ہم نے بچوں کے جو بنیادی حقوق ہے، ان کے بچپن کے جو حقوق ہے اس کو فوکس کیا ہوا ہے، ان کے کھیل کود کا خیال رکھتے ہیں، تعلیم کا خیال رکھتے ہیں، اور ان کو فوڈ پرووائڈ کرتے ہیں۔ مطلب 3 میجر گولز ہیں آپ کے؟ بالکل، اس پر ہم کام کرتے ہیں، اور الحمدللہ اس پر ہم کافی حد تک کامیاب ہیں۔ ان کو آؤٹنگ کے لیے، ٹورز کے لیے لے کر جاتے ہیں، ان کے درمیان مختلف ایکٹیویٹیز کراتے ہیں، انڈور آؤٹ ڈور گیمز اور تعلیمی سرگرمیاں، ایکٹیویٹیز۔ اگر میں آپ سے یہ جاننا چاہوں کہ یہ بچے کیا کسی خاص قومیت، مذہب اس سے تعلق رکھتے ہیں، یا کیا ہے ان بچوں کو انرول کرنے کا کیا آپ کا ایک کرائٹیریا ہے؟ بلا کسی قومیت اور مذہب کے، اس سے بالاتر ہو کر ہم نے اس جذبے کا آغاز کیا تھا۔ ہمارے پاس الحمدللہ مسلمان بچے بھی پڑھ رہے ہیں اور نان مسلم بھی پڑھ رہے ہیں، یعنی جو کرسچن کمیونٹی سے تعلق رکھنے والے بچے ہیں وہ بھی پڑھنے کے لیے آتے ہیں۔ کوئی روک ٹوک نہیں ہے، یہ کانسیپٹ نہیں ہے کہ یہ پشتون ہے، پنجابی ہے، یا مسلمان ہے، غیر مسلم ہے، یعنی بچے ہیں پاکستانی ہیں، تو پاکستانی ہونے کی حیثیت سے ہم پاکستانیت کا وہ قرض اتار رہے ہیں۔ یہ تو بہت اچھی بات ہے۔ یہ بتائیں کون کون سی سطح پہ آپ کے ان ایفرٹس کو ریکگنائز کیا گیا ہے؟ الحمدللہ اس کام کا جو ہم نے آغاز کیا تھا، تو بنیادی طور پر پشاور کی سطح پر ضلعی حکومت کی طرف سے ہمیں کافی وہ حوصلہ افزائی ملی ہے۔ میئر پشاور ہمارے پروگرامات بھی آتے بھی ہیں اور حوصلہ افزائی بھی کرتے ہیں، تو ضلعی حکومت کی سپورٹ بھی ہمیں حاصل ہے، اور اس کے علاوہ ہم اپنی مدد آپ کے تحت مختلف سکولز جو ریپیوٹڈ ادارے ہیں پشاور کے، وہاں پر ان بچوں کے لیے اسکالرشپ کے مواقع ڈھونڈنے کی کوشش کرتے ہیں، اور 15 سے زائد بچوں کو ہم مختلف سکولز میں ایڈمٹ کرا چکے ہیں۔ آپ نے اسکالرشپس کی بات کی، تو یہ سکول کہاں تک ہے؟ مطلب پرائمری ہے، ہائر سیکنڈری ہے، کیا ہے؟ ہم بچوں کو جو کورس پڑھا رہے ہیں وہ اسپیسیفکلی ان بچوں کے لیے ہیں جو نان فارمل ہو، یعنی جو اسکول گوئنگ نہ ہو، ان کے لیے ایک سلیبس ڈیزائن ہوا ہے۔ پاکستان کے قومی سطح پر ایک ادارہ ہے، ریسرچ انسٹیٹیوٹ ہے، انہوں نے اس کو ڈیزائن کیا ہے، اور خاص کر چائلڈ لیبرز کے لیے، اسٹریٹ چلڈرن کے لیے ڈیزائن کیا ہے۔ 18 مہینے کا وہ کورس ہوتا ہے، اور اس کورس سے ہم بچے کو اس قابل بناتے ہیں کہ پرائمری لیول کی ایجوکیشن اس کی کمپلیٹ ہو جاتی ہے۔ اچھا، تو پھر مطلب آپ انہیں پرائمری لیول کی ایجوکیشن کے بعد پھر آپ ان کے لیے خود ہی آگے اسٹرگل کرتے ہیں کہ وہ بالکل پرائمری تک تیار کرنے کے بعد ان میں جو شارپ بچے ہوتے ہیں، موسٹ ٹیلنٹڈ ہوتے ہیں، تو وہ تو اسکالرشپ کے مواقع سے مستفید ہوتے ہیں، اور جو نارمل بچے ہوتے ہیں، ایوریج ہوتے ہیں، تو ان کے لیے ہم کسی اسپانسر کو تلاش کرتے ہیں تاکہ ان کی جو تعلیمی سلسلہ ہے وہ مزید بھی آگے بڑھے۔ اسرار صاحب، ہمارے اس پلیٹ فارم سے آپ والدین کو، کیونکہ آج کل آپ کو پتہ ہے سوشل میڈیا یا موبائل ہر کسی کے ہاتھ میں ہے، جو لا تعلق بھی ہیں ان کے ہاتھ میں بھی ہے، تو ان کو کیا پیغام دینا چاہیں گے، خصوصاً اسٹریٹ چلڈرن کے والدین کو، جن ابھی بھی جو اپنے بچوں کو نہیں تعلیم کی طرف لا رہے؟ میں یہی پیغام ان کو دوں گا، اور بلکہ میری یہ درخواست ان سے ہوگی کہ بچے معصوم ہوتے ہیں، ان سے قبل از وقت ان کی معصومیت نہ چھینیں، چائلڈ لیبر بنانے کی صورت میں یا ان کو اسٹریٹ چائلڈ بنانے کی صورت میں ان کی معصومیت کا خیال رکھے، ان کے جو ابتدائی حقوق ہے، تعلیم ہے،
खुराक हैं उससे उसको वो ना करें, महरूम ना करें। सही। तो और महरूम ना करने के इस जुर्म में हम पाकिस्तान के साथ भलाई करेंगे, इस माशरे को इसी वजह से हम तब्दील कर सकते हैं। ये हम नारों से नहीं तब्दील कर सकते हैं। हम सही। हर एक पाकिस्तानी अगर अपने ज़िम्मे का वो फ़रीज़ा और एफ़र्ट करें जो तो हम इंडिविजुअल रिस्पॉन्सिबिलिटी है। बिल्कुल ज़ाती हैसियत से हम काम करें। हम अगर किसी करिश्मे या मोजज़े के इंतज़ार में रहेंगे तो यकीनन पाकिस्तान में तब्दीली नहीं आ सकती। तब्दीली लेकर आनी है तो हम में से हर किसी ने इनफरादी तौर पर किरदार अदा करना है, और जिसमें भी जो टैलेंट है, जो सलाहियत है, यानी कोई एजुकेशन की फ़ील्ड में महारत रखता है तो उसको उस फ़ील्ड में पाकिस्तान के लिए काम करना चाहिए। डॉक्टर को अपनी फ़ील्ड में काम करना चाहिए, और इसी तरह हर शोबा ज़िंदगी से ताल्लुक़ रखने वाले अफराद को पाकिस्तान के लिए किसी हद तक काम करने की वो नीयत रखनी चाहिए। बहुत शुक्रिया इसरार साहब। थैंक यू सो मच। नाज़रीन, जैसे आपने इसरार साहब से सुना कि इन्होंने एक तो अपनी मदद आपके थ्रू, और दूसरी इंडिविजुअल रिस्पॉन्सिबिलिटी समझ के कि अगर ये स्ट्रीट पे बच्चे हैं तो ये भी तो हमारे बच्चों की तरह ही हैं। अगर हमारे बच्चे तालीम हासिल कर रहे हैं तो ये तालीम उनका भी बुनियादी हक़ है, और उन्होंने जो भी एक डिज़ाइन की अपनी मदद आपके थ्रू, आज वो स्ट्रीट चिल्ड्रन को इतना वो कर रहे हैं या इस काबिल वो बना रहे हैं कि वो प्राइमरी सतह तक की एजुकेशन हासिल कर सके, और फिर जो अल्लाह ताला ने उनकी किस्मत में जो भी रास्ते लिखे होंगे वो उनको ऑप्ट करेंगे। लेकिन जो बुनियादी हकूक़ हैं उनको वो फ़राहम करने के लिए हमें अपनी इंडिविजुअल रिस्पॉन्सिबिलिटी अदा करनी चाहिए। इसी के साथ अपनी मेज़बान अनमोल शिराज़ को दीजिए इजाज़त एक और प्रोग्राम के साथ। अल्लाह हाफ़िज़।